अरे का बार बार फोन करत है रे। आय एक तो ताला मार के चल बोली हमी के दोनों तीनों भाई कठुआइल बनी जा आ सारा कोट आ जैकेट एकदम आय आय लइकवा के काहे ना लेगुल है। आय एकरो तो सुटरवा जैकेट है फाटल टोपी है इनर छोड़ के गोल बड़ी है ई रोवत रहती है दिन भर रही लड़की। आय बिस्कुट किनवैले बनी अभी खुनी। आय तबाह तो तू कइले बड़ी है कुल शूटर फूटर कुल बंद करके चल जाती ताला मार के। आए अब पैसा वाला बक्सवा बंद कर दिल बड़ी है गुदरेज में पैसा रख के चाबी लेके चल गई है। कहाँ से चाउर बेच बेच के रोज खियाइए करके बिस्कुट आ डमलोट। आए कहती है पापा है कि नवा द हौ कि नवा द। आए तबाह कइले रहती तोरा ऐसा दू तीन अक्षर में रहनू हम ना देखनी। आए दोनों तीनों भाई के कुल जैकेट आ टोपी आ शूटर कुल रख दिली बक्सा में। हाँ लड़की दिन भरी रोवत रहती है। हाँ लड़कवा के तो माने सोना के लड़कवा के साथ में लेके घूमते हिते हिते। हाँ हाँ लड़किया तोरा महकत है लड़किया के हमारा के छोड़ दिल भैया ई तबाह के काम करे देती है ओने जा शहरो बाजार गोल मुश्किल भइल बा। हाँ दूगो कुर्ता छोड़ ले भाई हमी के। हाँ कोई उहे फीच फीच के पहनते हैं 15 दिन से तो तू तो न्योते पे भाई। हाँ तबाह कइले रहती है ओके जान मझिला भैया कहाँ गुल बा ओकरो तो जैकेट उकेट बंद किल भाई। ठीक बा रख फोन बकवास किल भाई कहाँ गुल हो गई रही घूमे। अरे मर जाओ तो यार भौजी फोन कइले रही उ तो दिमाग हमार खराब कइल रही बतला वही लड़की दिन भर रोती है लड़का वाला के चल गुल बिया ओकर सोना के लड़का भइल बटे आ वही लड़किया के ना दिन भर बिस्कुट मांगतिया हई मांगतिया आ पैसा वाला गुदरेज में बंद कइल बिया चाबी ले गुल बिया टूटर हमी तीनों भाई के भिखार बनइले बिया देखत होला न हम दिमागे एगो भौजी ले कहत ना रही तो हम चल जाती तो कहती ना हम ही जाई। अरे कहत रह का तब का कहती है तो देवर जी कहतनी ना जाई तू कहीं जाए खातिर लुगु लुगु कर ली। अरे मेहरानू तो हम तबाह बनी हो का करब। हाँ तो साथ में कोई रहता जा तू नहीं जाना तो ठीक न रहल काहे ना बोला जा। और एक तो गोइलो बाई या गुदरेजवा के बक्सा के चबियो लेके बोल दे देखो और जकीटवा उकटा बंद कर दिल बिया। तब का बड़ा दिक्कत बा हमी के मर्दे अजान तड़ो कहत ये हमी के नेवता पजल जी तू कहती ना ना तू ने का बुझाता और नया जुग आ गइल बा तब हमी के का 90 साल के हो गइल बनी जा। हां जौन नेवता होता काट ना तो हमी जाई अरे हमी के मौसर देखो फागुन बीते वाला बाटे एको दान पूरी बुनिया अवसर ना भइल हमी के मौसर सही कहत। हां एकरा के बजाव टेंशन में एकरो स्कूल खुले वाला बा ओकरा चिंता चल जाती है जहाँ सट जाती है हितई में आवे के नामे नहीं खेले थे कहती है हमारे तो मांग बा चला हमी के भोई चराए होला हनी जका सही कहत होली का करब एकदम तबाह एकदम मियाज रहता। अपने से खानो बनावे के पड़ता। अरे हमन के छोड़ नहीं लड़कियों के लेके जैती तो टेंशन दूर रही। हां लड़का के जैसे लेवल एकरो के लेबू रही तब का। हां दिमाग तो खराब कइले रहती है जाओ खेलो तू तो दिन भर गोदिए पर लदाई रह तू जा होने खेलो टेंशन में तार मम्मी दिमाग हमार का सही खराब कइले थी जा होने खेलो। वैसन तो मन एकदम हमारे एकदम घबराई रहता हो ऐसा मेहरानू कपारे मिल गई न हमारे दिमागे काम नहीं करत। क्या करब मन कर तोरे बियाह कर दी मर्दे एकदम टेंशन में हमार दिमाग रहता उ हरदम में हितइए घूमत रही। आ मर्द के कोनो चिंते नहीं के देवर के चिंते नहीं के खइहन जा मरिहन जा का भइल का ना कालो लगुआ ही रहने न का भई अगुआ तो वो तो चढ़त नहीं करता न 12 लाख पर रहता सम 15 लाख एगो कहतनी फॉर्च्यूनर दे दस कौनो कहाँ चढ़त असल होता ना दिमाग तो सही खराब होइल बा का कर वही में कम बेसी करके कर देतनी लागत कमे में टांगे के पड़ी। ना करब तो मेहरानू के का गारंटी बा जो ने होता तो हम ही जाइम हितई में हेजा होइजा। हाँ लगन सब बीतल जाता पूरी के अवसर ना भइले मी के तीनों भाई के ठटपाले बनी जा हई किंदी हौ किंदी। हाँ बतलाव पैसा वाला बक्सा में के चाबी ताला मार के गुदरेज वाला लेके चल गइल बिया। हाँ चाउर गेहूँ बेच के रोज कहता ना साग सब्जी लइबो आल जाल अभी हम जाती हम पढ़े के टाइम हो गई जा पढ़े में मन लगावो 17 तारीख से तोहरे परीक्षा बा वही में रिजल्ट आवो हई तो देखत अगले साल दिल्ली में 3rd डिवीजन में कोनो कॉलेज में एडमिशनो नहीं खे ओकर
तू यहाँ तो और ही दिमाग पर एकदम रानू से भूचड़ मिलल दिया और टेंशन एगो ऐसे दिमाग में होता। हम पढ़े के टाइम हो गई जा जा पढ़। तू देख रे गैया के तनी पानी उनी पिया देख चाय भर दूध उध दी हमू जा तनी तनी खेत पर ठीक बा हम जाते हैं। मियाज कैसन तो भइल बा। हेलो दोस्तों, यदि वीडियो पसंद आए तो हमारे चैनल के सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए और वीडियो के फाड़ के शेयर कीजिए। थैंक यू मेरे दोस्तों।